अंबादास रेऊ पवार, ये चलेगे जेन आज 12 दन वेगे। आणि हाई कार्यक्रम शोकाकुल हमारे जालिंदर अंबादास पवार, सुनील अंबादास पवार आणि दिनेश अंबादास पवार असे तीन बेटा, दी बेटीरो परिवार छोडतानी तमार हमारे माईती चलेगे। मनक्या जलमच, जेन जलमच वन मरण हाई निश्चित छ। जे दन जलम आवगो, जलम कळच आपणेन, पण मरण कळेनी। कुणसे दन वरो बलाणो आव जाय, हाई केतो आयेनी। अन जे दन वरो बलाणो आवगो, वो दन जाणू ही जाणू छ। हा। उदाहरणार्थ, एक माटी औरंगाबादेती तिकीट काढो। वा, वा, वा। जारो नांदेडेन। हा। एक जालनाती तिकीट काढो। वा। अन उतरगो परतुडेन। हा। पछ औरंगाबादे वाळो कच बा, के लागो। हा। म औरंगाबादेती बेठो छू, तरी माझे हाल उतरो कोनती, तू जालनाती बेसगो छी, लगेच उतररो छी। काय वात छे? बा के लागो, म तिकीट फक्त जालना ते परतुडे ताणूच काढ मेलो छू के लागो, मा। वा, वा, तिकीटच बताणू छ। हाव नी। वोरे आंग मन बेसेर अधिकार छेनी ये गाडीरे माई। छेनी, छेनी। जू नानक्यारो चाहे मोठोरो। हा। वईरो, वई मर्यादारो वत काही हिसाब छेनी परमात्मा कन। हाव नी। पण जेरो जते ताणू तिकीट छ। छ, छ, छ। वते ताणू ये गाडीरे माई रखाडच, ये देहरूपी गाडीरे माई। हा। जे दन तिकीट संपगो, परमात्मा झल्ले जावच। जाणो। असे तराती ये दुखेरे कार्यारे माई हमारे सहभागी हुए सगासण गणगोत मित्र आणि भजनी मंडळ हमारे हरिभक्त परायण अभिजित महाराज, रेव्हार येवल पिंपरी। वाह। वनुरो सुद्धा सुंदर कार्यक्रम हियो। हमारे उजेला ताई, रेव्हार बेलोरा, वनुरो सुद्धा सुंदर कार्यक्रम हिये। आजी, आजी हमार महाराज रेज गेच। हाव। आणि एक पेलो भजन हमारे राहुल महाराज बेलोरा, वाह। उजेला ताईरो मालक सुंदर महाराज कार्यक्रम किदे आणि दोई जना सोबत कार्यक्रम करच, लढाई वेर काही प्रश्न आयेनी। आछे विचारेती चाला जोंदुरो। तो जाही आत्मान त्रिकाल सुख शांती द आणि भगवान आज पुनरपि जन्म मानेरो द करताणीन भजनेन सुरुवात करे। सद्गुरुनाथ महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। परम पूज्य बाल योगी योगानंद महाराज की जय। जय गोपाल राधा कृष्ण गोविंद। गोपाल राधा कृष्ण गोविंद। जय गोपाल राधा कृष्ण गोविंद। जय गोपाल राधा कृष्ण गोविंद। गोपाल राधा कृष्ण गोविंद। जय गोपाल राधा कृष्ण गोविंद। देवकी घर जलम लिदो। वा, वा, वा। यशोदारो दूध पीदो। देवकी घर रे जलम लिदो। वा, वा, वा। यशोदारो दूध पीदो। नंदलाल, नंदलाल, नंदलाल। गोपाल राधा कृष्ण गोविंद। जय गोपाल राधा कृष्ण गोविंद। ए दुनिया सारू भायारो अवतार। येच राती जगद्गुरु सेवालाल महाराजेर चरणी प्रार्थना। हा। हो। की जावे आत्मान। हो। तारे शिवाय प्रभु जगेरे माई। वाह। पगेकन जागा द्याळो दुसरो कोई जगेरे माई छे। छेनी, छे। हो। जगेरे माई दी लोक फक्त दया तमार हमार करच। हाव नी। हो। जर पेलो जर, हा, बेटारो आछोच वेणु हाई जर वाटतो विय। वाह। फक्त याडी बापेन। शाबास। हो। मामा दुसरेन कोनी। हा, हा। हो। शेजारीरो जर एक माटी जर समजा 10 एकर रान लेल तोन एकेन जर 5 एकर विय। हव। 5 एकर आळो कछ काई आजी क तोन 11 एकर वेजाणू बापून मार 4.5 वेणू करन। वेनी, केनी। केनी। हा, हा। पण याडी बाप 50 एकर बी जर बेटा कमा लिदो विय, हा, तरी आजी वाटच, मारो बेटा मोठोच वेणू। हाई याडी बापेन लागच। हा। आणि दुसरो महाराज, आपणे पर्या दया करेवाळ एक साधू संतच। वाह। संतेनच लागच की हाई सारी जग मारा सुखी वे जायच्या। हा। आणि जे मनख्यारो जन्म मळोच, वाह, वाह। जन्मेर नंतर, हो, वर जीवनेर कल्याण करताई वर उद्धार करले जाय। शाबास। फक्त महाराज दया करेवाळ याडी बाप आणि दुसर साधू संत जगेर माई छ। ये रीतर महाराज, हो, आपण कती सारो छेनी करन। हा। पेलो भजचा राम। पेलो भजे राम, दुसरो लक्ष्मण, तिसर सीता माता। वा, वा। महाराज रामायण केवळ। हा। हो। तांडेरे माई रामायण लगाताणी, किंवा गामेरे माई रामायण लगाणू, किंवा घरे घरेम रामायण लगाणू, किंवा रामायणेर महाराज प्रचार हम करणू, केहे सारूच रामायण नव्हे। रामायण एक आपणे महाराज, हा, आपणे घरेर माई वो संस्कार पडे सारू रामायण छे। वा, वा। हो। बाप महाराज। हा, वा। हो। दशरथ रेणू घरेरे माई। वा, वा, वा। हो। रामे सरीको बेटा घरेरे माई रेणू। अन सीता सरीक बोडी महाराज घरे माई चाव। हा। सीता सरीक। उर्मिला सरीक बोडी चाव। हावनी। हो। कारण की महाराज जन हाऊ रामायण करताणी केतावस महाराज आपणे। वा, वा, वा। हो। आणि महाराज राम्यान धुंडे सारू लक्ष्मणेर गरज छ मामा। छनी। नानक्या भाईर। हा। लक्ष्मण म्हणजेच एक लक्ष। जेरो लक्ष विय महाराज, वोनच राम सापडच बाकी। वा। हो। आणि वो परमात्मान देखे सारू मने माई समाधान सुद्धा चाव, चाव, शांतता चाव। हा। ओर नामच सीताच महाराज। हो। ऊज भक्ती खर्च। आणि ये जर तिन्ही गुण जर आपणेर माई जर विय तो महाराज, पण वोर सारू एक मोहतेरो माटी बाहर रेगोच। हा। पेलो भजचा राम।